कोन डहर कोन डहर के समझ नइ आथे लइका। अरे कोन डहर कोन डहर जाहूं? तरिया पार में गे हे, भाठा में गे हे। समझ नइ आय लइका के मारे मोला। हलाकान कर डरिस, परेशान कर डरिस। अब मैं कोन डहर खोजे जाहूं? अरे एती ला खोजंव कि ओती ला खोजंव? अरे एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, खोज डरेंव चारों डहरिया। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव। अरे, अरे। ए रवि। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, खोज डरेंव चारों डहरिया। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। रवि। मैं आ गेंव बाबूजी, आ गेंव गा। बेटा रवि। हाँ बाबूजी। मैं तोला कहिथों बेटा। कइसे गा? पढ़त लिखत हस, डेंग डेंग ले बाढ़ गे हस, फेर कन्हो अक्कल नइ हे, का कथों? कहाँ जाथस, कहाँ आथस, थोरकुन बता के जाते त नइ बनतिस का? घर में आके देखथों, कपाट एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। अच्छा लगथे, खुल्ला करके जाथस तैं। अरे बाप रे, लगथे आज बाबूजी मोर बर बड़ा जोर से गुस्सा हो गे संगवारी हो। अरे का करबे यार, गुस्सा होथे, लेकिन बड़ा मयारू हे मोर बाबूजी हर। ए बाबू, चाहों, अउ तैं मोला अतिक खिसियाथस गा। कइसे नइ खिसियाहूं? एती खुल्ला हे, एती खुल्ला हे, अइसने तो कहत हंव, का कहत हंव? मैं समझ गेंव बाबूजी, मैं तोला बता के नइ गेंव, ओकरे बर गुस्सा हो गे। हमने तो काबर खिसियाहूं मैं? ओहो बाबूजी, हमन जब ले जाए बर टाइम होत रहिस हे, अब तैं घर में रहेस नहीं। अब बता मैं कोन ला बता के जाहूं? हाँ, हाँ, बात सही। अब बिना मतलब के खिसियात रहथस। आ बेटा, आ, आ जा। आ बेटा। बाबूजी, ओए। दरअसल तोला पता नहीं हे गा। का बात के? मैं हर ना ब्लॉक ऑफिस गे रहेंव बाबूजी। ब्लॉक ऑफिस गे रहे? हाँ। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। अब मैं अपन पढ़ाई लिखाई के बारे में बताहूँ, अउ तैं पढ़े लिखे नहीं हस, का बात ला जानबे बाबूजी? हाँ, बात तो सही हे बेटा। लेकिन एक बात हे बाबूजी, जब भी मैं कोनो डहर ले आथों, त तोला घर के आघू में देखथों गली में, एती ओती चारों डहर ला देखत रहिथस, अउ बार बार रवि रवि करके चिल्लावत रहिथस। ये बात मोला बहुत दुख लगथे बाबूजी। ओहो, बेटा। हाँ। तैं कथस बेटा मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हाँ बाबूजी। बेटा रवि, तैं तो मोर एक झन दुलरवा कस बेटा हवस रे। हव गा। जब तोला मैं नइ देखों ना, त मोर मन लगे रहिथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस। अइसे कहिके तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथों बेटा। ओहो, मैं तोर मन के बात ला समझ नइ सकेंव बाबूजी। बेटा। मोला माफ कर दे गा। अउ तैं सही बात ला कहत हस बाबूजी। अउ बहुत दुख तकलीफ भी उठाथस मोर कारण ना। बाबूजी, हमन तो ए घर में केवल दुए झन तो रथन बाबूजी, जिए मरे बर बाप अउ बेटा। मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के चले गे दुनिया ले। मोला सारी संसार के खुशी तो केवल तोर से ही मिलथे बाबूजी। मैं तो अपन माँ ला बचपन से नहीं देखे हंव, लेकिन तोरे गोद में पले बढ़े हंव बाबूजी। ये जिंदगी तोर हरे गा, एमे सिर्फ तोर अधिकार हे बाबूजी। तैं मोला बोल सकथस। बस बेटा, बस रे, बस रे। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला दुख तकलीफ कभी नहीं देंव बाबूजी। अउ बिना पूछे या बिना बताए ए घर से बाहर कदम कभी नहीं रखूंगा। नहीं जास ना? हाँ बाबूजी। ठीक हे बेटा। सुन ना गा। काय? बाबूजी। हाँ। घर में खाना बना हस नहीं बाबूजी? मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत गा। तैं जानत हस ना, मैं सबेरे के खाना नहीं खा रहे हंव। चल ना बाबूजी, पहिली हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में बइठ लेबो अउ सुंदर लगा के गोठिया लेबो गा। बेटा रवि। हाँ। तैं खा ले बेटा, मोला भूख नहीं हे गा। का? हाँ बेटा। एकर मतलब तैं मोर से पहिली खाना खा डरे? नहीं, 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 नहीं। अइसे कभी नहीं हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना तोर हाथ के कांवरा नहीं, फेर बोलथस मोला भूख नहीं हे। बाबूजी। लगथे ते मोर बर अभी भी बहुत जोर से नाराज हस गा। ठीक हे बाबूजी, नाराज हस तो नाराज ही सही, लेकिन चल आ जा ना गा, थोड़ा बहुत खाना खा लेबे बाबूजी, आ जा। नहीं बेटा, ते खा ले गा, मोला भूख नहीं हे बेटा। बाबूजी, ए आज तोला का होगे बाबूजी, ते कैसे बहकी बहकी बात करथस मोर साथ में आज गा? अरे आज तो मोला कुछ समझ नहीं आथे तोर बात में बाबूजी। अरे वतका दिन ले मैं स्कूल कॉलेज ले पढ़ लिख के आंव, चाहे कोनो डहर ले घूम फिर के आंव, मोर संग में ते हंस हंस के बात करस, अउ आज तोला देखथों ते अपन सकल ला छुपा छुपा के गोठियावत हस। बाबूजी, मोला तोर अइसन हदासी देखे नहीं जा सके बाबूजी। बाबूजी, मोर से गलती होगे तो माफ कर दे गा। नहीं बेटा, नहीं। तो का बात हे बाबूजी? तो जानना चाहत हस? हाँ। जानना चाहत हस तो सुन मोर मयारू बेटा। आज ग्राम पंचायत में ग्राम सभा के मीटिंग होइस बेटा। महूं एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। हाँ बाबूजी। ओ आवेदन ला गांव के पटेल हर पढ़िस। हाँ। वो अतका ला सुन के वो सरपंच पति नहीं दे करके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्का मार के निकालिस। सरपंच पति! धक्का मार के निकालिस। अगर वो जगह में होते बाबूजी तो अच्छी तरह मोला बता देते कि बुढ़ा बाप के भी गुस्सा रहे। वाह सरपंच पति वाह, बहुत सुंदर काम करेस गा। अरे आज देखे बर मिलिस कि हमर गांव में ते इसने ढंग से सियानी करथस। हमर जैसे गरीब आदमी ला अपन पांव के धुर्रा समझ के ठोकर मार देथस। काबर, काबर कि ते हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना, शायद यही खातिर आज हमर जैसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़ी भूल कर लेस ते हर। लेकिन कोई बात नहीं गा, एक दिन जब भी समय लगही तो हमू बता देबो कि गरीब आदमी के घलो वतका ही मान सम्मान हे, जतका अमीर आदमी के सम्मान हे। ए बाबूजी, आज ये छोटे से बात ला लेके ते खाना पीना छोड़ देथस। बेटा, हाँ। आज ला ते छोटे से बात कथस गा। हाँ। बेटा रवि, ते जानत हस, ये तोर बाप बूढ़ा हो गिस, मगर काकरो हाथ से मार नहीं खा रिहिस बेटा। हाँ गा। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में, चार झन के बीच में आज मोला धक्का मारिस बेटा। बहुत ही लगथे, दुख लगथे गा। नहीं बाबूजी, हमन गरीब आदमी हन बाबूजी, हमन ला सुन के रहना हे। अउ ते तो जानत हस ना, अरे ते का, ये हमर गांव के पूरा बस्ती वाला ला मालूम हे बाबूजी कि कैसे कैसे गरीबी स्थिति में ते मोला पढ़ाए लिखाए हस, ताकि एक दिन मोर बूढ़ा अवस्था में मोर बेटा सहारा बन जाही कहिके। बाबूजी, आज मैं भगवान के कृपा से तोर सबो सपना ला पूरा करके घर में आए हों गा। का कहे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा कर डरे हों गा। कैसे गा? बाबूजी, हाँ। आज ही हमर गांव के पंचायत में ना, हाँ। ये तोर बेटा हर पंचायत सचिव ना। हाँ बेटा। तो अब सुंदर लगा के ते खाना खा के घर में आराम कर ले बाबूजी। ठीक है। अउ सुन न गा, हाँ। मोला कुछ काम याद आ गे, मैं सरपंच से मिलके जल्दी आवत हों बाबूजी। का कहे? बाबूजी, मैं सरपंच से मिले बर ओकर घर जाहूं सोचत हों। बेटा रवि, हाँ। ते सरपंच के घर में जात हों कथस बेटा। हाँ बाबूजी। सरपंच के घर में जाके उल्टा सीधा मत बोल देबे बेटा। हाँ बाबूजी, ये तोर बात के जरूर ख्याल रखहूं। नहीं कहत ना? जात हों। ठीक है बेटा। जल्दी आ जाऊंगा। ए बेटा, मोर बेटा नौकरी वाला हो गे। ए लक्ष्मी, ये किरण के माँ। अरे का होगे किरण के बाबूजी? आज तो बड़ खिसिया खिसिया असन दिखत हस या। अरे आज तो मोर दिमाग के खराब हो गे हे। भला बता मैं तोला। अरे का होगे कथों? का होगे कहाथस? वाह, ग्राम सभा में बहुत जोर से झगड़ा होन हमन, हाँ। अई झगड़ा होगे? तब जी। अई त तेहा काकर से झगड़ा होबे या? अरे घुरऊ डोकरा, घुरऊ डोकरा। फेर ना प्रधानमंत्री आवास के प्रस्ताव दे रहे भाई। अई पिछले साल ओकर खेत ले समतलीकरण करवाएन, उनकर घर में शौचालय बनवाएन, ओला का चीज की कमी होगे सही? अरे, का चीज ला नी देन जी, का चीज ला नी देन? अब का कहाथे, मोला प्रधानमंत्री आवास चाहिए कहाथे। अई? ये का तोला नी मिल सके कहिके। बने के? बने के अई नहीं? बनेच के हे। तो पटेल का कहाय, अरे डोकरा ला कइसे नी मिलही कहाय भाई? अई वो पटेल हे। पटेल। जब ले हमर सरपंच में जीतेन किरण के बाबूजी, तब ले पटेल के आँखिया फूटे जैसा हो। सब तो करथे भाई आदमी हे। ये सरपंच के घर में आ गया संगवारी हो। अब आवाज लगा के देखथों, घर में कोनो हावे या नहीं हे। ये सरपंच घर कोनो हावो जी? किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। अई अंगना में कोनो आवाज लगाथे तइसे लागथे यार। अच्छा, कोई आवाज लगाथे? हाँ। ठीक है, मैं भी जाके देखथों। हाँ। अरे कोन हो जी? जय राम दाऊ जी। जय राम जी, जय राम जी, जय राम जी। दाऊ जी, सरपंच घर में हावे नहीं गा? हाँ, वो तो जी। या। आप मन भी सियान आदमी होथो, अउ मोर साथ मजाक करथो भाई। मैं पता सरपंच के पूछथों अउ आप मन कथो मैं हंव कहिके। मजाक नइ करों जी, मैं तो सही बात करत हंव। अरे भाई, हमर पंचायत में तो महिला सरपंच रहिस हे, तो फिर आप मन काबर बन गेव गा? ओ, आप मन तो पढ़े लिखे हो, जानत हो। हाँ। एसपी मतलब सरपंच पति हरों मैं, हाँ। अच्छा, तो आप मन सरपंच के पति हरो। खैर, कोई बात नहीं दाऊ जी, पहली बार आप मन सन में मुलाकात होइस हे भाई, त चिन्हे पहचाने में धोखा होगे गा, क्षमा चाहत हंव गा। एमे क्षमा का सवाल हे जी? हाँ। अरे नहीं जानत रहे तो पूछ पारे, है ना? सही बात हे दाऊ जी। तो मैं ये जानना चाहत रहेंव दाऊ जी। का बात ला जी? का अभी ये हमर गांव के सियानी ला आप ही मन करत हो गा? हाँ, मोरे सियानी चलत हे जी। ओ, तो कइसे चलत हे आपके पंचायती राज? अरे मोर साथ सरपंच के रहत ले ना, हाँ। मोर पंचायत के कोनो गरीब ला तकलीफ ही नहीं हो सकय जी। अच्छा। तब जी। ओ कइसे भाई? ओ अइसे कि एक से एक योजना लाथों। योजना? यानी कि काम खोलथों। अच्छा, अच्छा, अच्छा। गरीब हमला काम मिले, हाँ। ओकर पेट चले। वाह दाऊ जी वाह, कतका सुंदर आपके सोच हे गांव के प्रति। अरे सबसे पहले तो आप ले गरीब आदमी के दुआ लगही। काबर? काबर कि जम्मो गरीब आदमी के रोजी मजदूरी हर चलत हे, सबके जिंदगी सुधर गे भाई। बिल्कुल सही बात हे भाई। और सबसे बड़ी खुशी की बात तो ये हे दाऊ जी, हाँ, हाँ। यही गरीब आदमी के साथे साथ में ना आज हमर गांव के जो विकास हे वो बिल्कुल दिन ब दिन होते जावत हे गा। बिल्कुल सही बात कहे हो जी, आप मन तो बिल्कुल ही सही बात कहे हो। हाँ। अरे मैं हूँ बड़ा विचित्र आदमी जी। कइसे गा? बात बात तो बैठे घला नहीं कहा। हो जाथे दाऊ जी। अरे अंदर आओ जी, अंदर आओ। हाँ। ए हरी, अरे हरी। ओए, आवत तो हंव दादा, काबर चिल्लात हस गा? घर में मेहमान आए बेटा, तोला कुर्सी लगाय चिल्लात हों रे। हमर घर मेहमान आए? हाँ बेटा। मैं तुरंत कुर्सी लगा। जल्दी कुर्सी लगा बेटा। जल्दी लगा दादा। जय राम जी की साहब। अरे हाथ तो मिला भाई। जय राम, जय राम, जय राम। जय राम भैया। चलो बैठो, आराम करो। हाँ। अब हमर घर आए हो ना, हाँ, हाँ। तो जरूर चाय पानी पी के जाना है। अच्छा सुन, हाँ। चाय पानी पी लहू तो पी देबो भैया। अरे बिल्कुल। चल कोई बात नहीं। ए बेटी किरण, चाय लान बे बेटी, घर में मेहमान आए हे। बाबूजी। हाँ बेटा। ये लो बाबूजी चाय। बेटा, चाय मोला मत दे, घर में मेहमान आए बेटा, मेहमान ला चाय दे। अच्छा ठीक है बाबूजी, मैं अभी चाय दे के आ जाती हूँ। हाँ, चलो ठीक बेटा। ए जो चाय लाइस ना, हाँ। मोर या बेटी हरे किरण, अभी पढ़त हे। अच्छा, ए आप मन के बेटी हरे? हाँ जी। ओ, तो आप मन के परिवार होथो दाऊ जी? हमन तीन परिवार होथन जी। अच्छा। एक झन हमर बेटी। हाँ। हम दोनों झन। बस? तब जी। अरे भाई, अब वो कुर्सी लगा गिस, वो कोन हरे गा? वो तो हमर यहाँ के नौकर हरे जी। अच्छा, तो आपके यहाँ नौकर भी हे? हाँ, हाँ। चलो कोई बात नहीं दाऊ जी, आपके घर परिवार के बारे में जान के मोला बड़ा खुशी होइस, लेकिन मैं कोई काम लेके आपके घर आ रहे हों गा। काम लेके? हाँ। अरे का काम लेके आए जी? अरे आप ही मन तो पंचायत तरफ ले आवेदन डाले रहे हो, अब सुरता करहू त सुरता आ जाही भाई। पंचायत तरफ ले आवेदन? अच्छा हाँ जी, का हे ना, सचिव मांग बर आवेदन दे रहे जी। हाँ, तो मैं जो है ना आपके पंचायत में सचिव बन के आए हों। ओ, आप मन सचिव हो? हाँ। अरे नमस्कार। नमस्कार। मैं सोचेंव दाऊ जी, हाँ। अब सचिव तो बन गे हों, पहले मैं सरपंच से मिल लेथों, ये सोच के तत्काल आपके घर आ गे हों। ए, बहुत अच्छा करे आप मन। हाँ। का हे ना, सरपंच अउ सचिव कोई तालमेल हे बैठ गे। हाँ। अरे पंचायत चलाना तो बड़ा आसान हे जी। बिल्कुल सही बात हे। सरपंच अउ सचिव कोई तालमेल नहीं बैठिस ना, हाँ, हाँ। तो पंचायत चलाना हा थोड़ा मुश्किल हो जाथे। सही बात हे भाई। तो आप मन मोर से मिले ला ना, बहुत अच्छा करे आप मन हा। बहुत सुंदर आपके सोच हे दाऊ जी। अरे भाई, अरे सरपंच अउ सचिव कहत लागे, है नहीं भाई, हमन ए गांव के सियान होथन गा। जब हम दोनों के एकता सही रही, तो वे सारी पंचायत हा एकता में रही। अउ हमरे दोनों झन में ठिकाना नहीं रही त। हाँ, पंचायत अउ जब पंचायत हर एकता में नहीं रहे ना दाऊ जी, हाँ, हाँ। तो ओकर से का हे, गांव के जो व्यवस्था हे वो बिगड़ जाथे। बिगड़ जाथे। पारा पारा में फूट हो जाथे, लड़ाई झगड़ा चालू हो जाथे। गांव के विकास मुड़ जाथे जी। पूरा के पूरा विकास मुड़ जाथे भाई। तो अपन ला अइसे नहीं करना हे दाऊ जी। नहीं करना हे भैया। अरे कतका सुंदर हमर गांव के खूबसूरत भविष्य होना चाहिए, एला हम दोनों ला सोचना चाहिए, है नहीं भाई? नहीं चाहिए भाई। हाँ, हाँ, तो इसलिए मैं सोचत रहे हों कि आज हम दोनों कसम खा लेथन। कसम खा लेथन ना जी। है नहीं भाई? हाँ। कि आज के बाद हमर पंचायत ला एकता बना के रखना हे। हमर गांव के विकास करना हे। विकास करना हे। अरे, ये दे देख ना, जल्दी जल्दी में एक ठन बात ला पूछहूं कहत कहत भुलावत हों दाऊ जी। का बात ला जी? जब मैं आपसे मिले बर आत रहे हों ना, हाँ। त आधा बीच में पान ठेला में कोटवार के साथ भेंट हो गे। अच्छा। हाँ, हाँ। तो बतावत रहिस हे। अरे, का बतात रहिस जी? ओ हर कहत रहिस हे कि आज ग्राम सभा के मीटिंग हे कहिके, का ये सही बात हे गा? हाँ, ये सही बात हे जी। अच्छा। अरे, पिछले हफ्ता रहिस हे। हाँ, हाँ। कुछ झगड़ा झंझट के कारण निरस्त हो गे। अच्छा। तो आज हे ना जी। अच्छा, आज रख ले हे। हाँ, हाँ। चलो, कोई बात नहीं दाऊ जी। तो मैं इही जो बात ला जानहूं करके आप संग चर्चा करत रहे हों। हाँ, हाँ। तो मैं ये सोचत रहे हों दाऊ जी, अब ग्राम सभा के मीटिंग होही हमर गांव में, तो हमर गांव के महिला पुरुष सब्बो तो सकलाबेच करही। ओ तो सकलाए रही रे भाई। है नहीं भाई? हाँ, हाँ। अब आप मन जम्मो सियान तो रहिबेच करहू रे भाई। वो तो रहिबेच करबो जी। है नहीं? हाँ। तो मैं सोचत रहे हों गा, जइसे मैं भी ग्राम सभा में आहूं, तो आप मन जम्मो सियान मिलके मोर कार्यभार ला सौंप देतेव, का कहत रहे हों? अच्छा, ठीक हे, तो मिलथन फिर। अइसे? हाँ। तो अभी मैं फिलहाल अपन घर निकलत हों गा। अच्छा, अच्छा, अच्छा। उहींचे मिलबो पंचायत में। हाँ, ग्राम सभा मिलथन ना जी। है नहीं? हाँ, हाँ। तो मैं चलंव दाऊ जी। हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। आई किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। आई अंगना म आय रिहिस ते कोन हरे या? वाह, इही तो नवा सचिव हरे या। आई इही नवा सचिव हरे या। हाँ, सचिव मांग बर फार्म में दस्तखत कराए हों किरण के माँ। आई दस्तखत तो करे रहेंव महूं हा। इही तो नवा सचिव हरे या। ए किरण के माँ। हाँ। अरे तोर बारे में कुछ समझ नहीं आय। आई? अरे ते कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नहीं आय भाई। किरण ह चाय लानिस हे। आई मोला कही? कोन ला? आई मैं मौसी घर बैठे ल गे रहेंव। ना या मौसी आ रही हे, तुंहर घर बैठे के हे। हाँ, तोला तो मौसी घर, ते पड़ोसी घर बैठे फुर्सत रहे किरण के माँ। अरे समय घलो ख्याल करे कर, समय ला देख अउ लइका स्कूल भेज। समय के कीमत ला महूं जानथों किरण के बाबूजी। हाँ। किरण के सहेली मन आय रिहिस हे। अच्छा। सब्बो बहिनी ना घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। हाँ। ओकर बाद ना कॉपी पुस्तक ला धर के स्कूल तनी पढ़े गिस हे। अच्छा, स्कूल चल दिन। आई त या। एक काम करबे किरण के माँ। आई का काम हे या? अरे हरी थोड़ा लापरवाह हे, उही ला समझा देबे कि भैंसा मन ला खेत डाहर लेगही। मैं तो जरी कन ना लोहारा जात हूँ। हाँ। हाँ। का बात हे ममता सीमा, आज तो बड़ सुग्घर खुश लगत हस। ए किरण। हाँ। ते मोला पूछे? हाँ सीमा। मैं रायपुर गे रहेंव या। रायपुर गे रहेस? हाँ। लेकिन काबर गे रहेस सीमा रायपुर या? नर्स के ट्रेनिंग दिलाए बर। अच्छा, अच्छा, तो रिजल्ट का हे? पास हो गेंव। पास हो गेस? हाँ। बधाई हो सीमा। Thank you. अउ ममता? हाँ किरण। तहूँ तो रायपुर गे रहेस ना? हाँ। त तोर का हाल चाल हे? मैं ना, मैं भी अच्छा नंबर से पास हो गेंव किरण। कसम से? हाँ। ममता, बधाई हो या। Thank you किरण। अउ सुनो ना। हाँ। दोनों झन रायपुर से पास हो गे हव, खाली बधाई से काम नहीं चले, बता देत हूँ। अच्छा? अच्छा? पार्टी करे ल पड़ही। ए किरण। हाँ सीमा। मैं तोला ना बहुत ही जल्दी पार्टी देने वाली हूँ। लेकिन याद से ना। हाँ, हाँ, अउ सुन ना। का होगे सीमा? अरे तहूँ तो वो शिक्षा कर्मी में फॉर्म डाले रहे का? अरे हाँ सीमा, डाले रहेंव या। तो रिजल्ट का आइस? काला बताओं सीमा, 80% लाए रहेंव ना, हाँ। फिर भी मोर नौकरी नहीं लगिस या। ए किरण, हाँ? वैसे भी ते सरपंच के बेटी हस, आज नहीं तो कल जरूर तोर नौकरी लग जाही। अइसे बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही कथो। हाँ। अइसे कइसे होही? जब तक मैं अच्छे से पढ़ाई नहीं करहूँ, कड़ी मेहनत नहीं करहूँ, त नौकरी कहाँ से लगही यार? हाँ, सही बात। है कि नहीं? अच्छा, ये तो बताओ। हाँ? रायपुर गे रहेव ना? हाँ। मोला काबर नहीं बुलाए हो? सुन ना किरण। हाँ? जब हमन रायपुर गेन ना, त तोर पास बहुत कॉल करेन यार। अच्छा, ये देखे, देखे सीमा, कॉल करतिस त एक बार तो मिस कॉल आतिस ना। हाँ। चल झूठी, तोर मोबाइल बंद बताइस यार। अरे हाँ ममता, आज याद आइस हे, वो का हे ना, कुछ दिन पहले मैं अपन मौसी यहाँ चले गे रहे हूँ जगदलपुर। अच्छा। तब वो तरफ ना नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी रथे, हो सकथे एकरे कारण नहीं लगिस होही ते हा। हाँ। है ना? अच्छा ये तो बताओ। हाँ। रायपुर गे रहे हो ना? हाँ। तब मोर बर का का गिफ्ट खरीद के लाने हो? किरण। हाँ। मैं तोर बर ना स्पेशल मिनी टॉप लाए हूँ। टॉप लेके आए हस? हाँ। अउ ममता? हाँ किरण। ते का लेके आए हस या? मैं ना तोर लिए पायल लेके आया। पायल लेके आए हस? हाँ। तोला तो पता है ना, पायल मोला कितना ज्यादा पसंद है। तो कब लाबे बता ना? सुन ना किरण, हाँ? मैं ना आज तो नहीं ले आऊँ, कल का ले जाहूँ ना, त साथ में लेके आ जाहूँ। कॉलेज के समय? हाँ। याद दिलाबे ना सीमा, ए ममता। हाँ यार। और सुन ना। हाँ। और ते जगदलपुर से हम दोनों बर का ला हस? हाँ। ओहो, ममता सीमा, काला बताओं यार, तुम दोनों झन रईपुर के। हाँ। अब के बाद ना हम दोनों के पसंद के लेके आबे। अच्छा ठीक हे ममता सीमा, मैं वादा करत हों, अगली बार जब जगदलपुर जाहूँ ना, हाँ। त तुम दोनों के पसंद के सामान लेके आहूँ, ठीक हे? हाँ। हाँ। अच्छा बात तो मोट कर रहे, अब ये तो बताओ कि आज कॉलेज कौन से रास्ता से जाबो? सुन ना सीमा, हाँ? अइसे करथन का, आज ना वो तालाब हे ना, त वो तालाब के किनारे किनारे पैदल चलथन यार। तालाब के? हाँ। छी, बस्साथे, हम नी जान। सुन ना सीमा, अगर तालाब से जाबो ना, त बदबू त हबेच करही। हाँ। त कल अइसे करथन, बस के टाइम हो गे, चलो यार बस से चलथन। का कइसे? ममता, बस से जाबो सीमा? हाँ, बहुत मजा आही यार, बहुत चलो, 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 चलो। अरे, अब का होगे ममता सीमा? हमर सहेली राधिका कहाँ हे? हाँ यार। ओहो, वो राधिका के ना अब हर रोज के परेशानी होगे यार, हमेशा लेट आथे, हे ना? हाँ यार। ममता, हाँ? अइसे कर ना, आवाज लगा के देख ले, कहाँ रहिगे वो राधिका हा? हाँ यार। अरे राधिका, जल्दी जल्दी आ यार, कॉलेज जाना हे। संगवारी रे, चलो स्कूल जाबो, चलो स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो। संगवारी रे, चलो स्कूल जाबो, चलो स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो। ले देखे, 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 लगथे सबके सब ग्राम सभा चले गे, एक भी कोई गली में नजर नहीं आवत हे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों, अब मोर मन हर ग्राम सभा में जाय बर अतका व्याकुल हे, जेला मैं कह नहीं सकंव। ये ले देख ना यार, मैं भी बड़ा भुलक्कड़ किस्म के आदमी बन गे हों लगथे। अरे काला बताओं यार, आप ही मन असन मोर एक जहुरिया संगवारी हे, वो मोला बोले रहिसे कि जब भी ते पहली बार ग्राम सभा जाबे, त महूं ला ले जाबे। अब मैं जल्दी जल्दी में भुला गेंव यार बुलाए बर। कोई बात नहीं भाई, ये दे बगल में ओकर घर हे, मैं कुछ देर ये जगह में इंतजार करथंव, फिर चले जाहूं। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ सीमा। सुन ना। का हो गया? हम राधिका ल बुलाए बर जात हन, ते यही जगह अगोरत रहिबे ना। सीमा, लेकिन जल्दी से आ जाहू ना। हाँ, हाँ, बहुत जल्दी आवत हन। ये आथे ना ममता सीमा, जल्दी से आ जाहू या। हाँ, हाँ।